नमस्कार संगवारी हो। तो देख सकत हव, रे लइका मन का खेलत हे। तुम का खेलत हो? हमन ह होटल वाला। होटल वाला? हाँ। तो ये का हे? 10-10, 20 सिक्का हे, आगे नोट हे, सिक्का कहिथव, हाँ? नोट हे। नोट हे? पैसा बना हमला। हाँ, त महू दो थोड़ा बहुत दादा। देबो ये दे। देबे? अतना हो रे? हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, ये 20 के नोट ये दे, अउ ये हरा ये दे, 200 के नोट ये दे। त का बोलथे, मैं मोला देखे ना खेलत, त मोरो बचपना याद आ गया संगवारी हो, काबर मैं भी खेलत रहे हूँ। सब्जी में का का रखे थी तुम कागज में? यहाँ दे करिया कलर के भात हे। हाँ। अउ दे सब्जी। यहाँ दे चुंबक ला भात हे का? अउ देखो, ये मजा आथे। अउ ये रहा सब्जी का, कौन सा भाजी? ए रहा। हाँ? लाल भाजी। हाँ। लाल भाजी? अबे मुरई। मुरई की दे। एक भात खा। ये मुरई त देमा का रखे तो बाल का दिखथे का, बाल का बनाए हो? नहीं, अंडा ही हो। अंडा बनाए हो? हाँ, फोड़ के रखी। त धीरे से एकदम खाओ, कुर्जी खाओ। हाँ। पटक के देखो अंडा। अंडा ही की दे। तो के रुपये लगा हो अंडा तुमन ह? हाँ। 7 रुपये दर्जन हे, 7 रुपये एक ठो अंडा हुआ। नहीं, 1000 रुपया। 1000। नीला दादा तोर अंडा लावन है। 20 रुपया एक ठो। 20 रुपया एक ठो? हाँ, ये तो 20। तो संगवारी हो, तुमन अइसने का बोलथे, पहिली सकली भगली कहा, त मन अइसने खेलन दे। अब ये मन तो खैर प्लास्टिक के डब्बा में खेलत हे। हमन ह पहिली माटी के हमन ये बनान, पहिली खिलौना बनान, चूल्हा, दिया बनावन, छोटे छोटे बांगा बनावन, कढ़ाई बनावन। त ओला ना हंसो नहीं, मैं हंसो नहीं, मन बना के, ये मेरा ना जी, हमन बना के ना, हमर माँ मन पहिली खपरा बनावे, पता हे? पहिली खपरा बनाए। अरे। ओ, एमे बैठे ना, बताहूँ मैं। पहिली खपरा बनाए ना, तो ओकर बाद ओल पकाए बर ना, हाँ। लकड़ी अब आगे ना, ए छेना ला, हाँ। ओ जियावे, पता हे? तन उही ना पकावे, तहाँ हमन ना कैमरा में उही लेके डाल देते ना खिलौना, मतलब पूरा पक जाए मस्त। जो दिया आथे ना लाल लाल, हाँ। सेम वैसने बनाए। मतलब पूरा कड़क हो जावे, टूटत नहीं। हाँ, हाँ, टूटत नहीं से। वही मस्त हमन ना। हाँ, अउ हमर सगली मतलब का बनान पता हे खाना में, सब्जी में? बोई ला डुबा दन, सीधे तोड़न, थोड़ा सा पानी लेन, फिर नमक डाल के ना मिला लन, एकदम अच्छा लगे। खाए ना? हाँ, हम सेम वैसने खावन ना। मम्मी बोल ना अभी। तो संगवारी हो हमन ना सेम, रोक दे। रोक दो।